होना चाहिए। लेकिन अन्नु ते अक्कुन सुनील बाबूस बआ लगियस कि जे है किरचुर रअनर, आर ही जे है मुख्यालय वेटिकन सिटी नू रई। असला पोप जे आ बेड़ा ता प्रधानमंत्रीन बाचस कि आप क्या कर रही हो? हमारे लोगों के चलते तुम्हारा भारत में सरकार बना है और हमारे समाज को ये अलग कर देंगे तो कैसे आपको समर्थन करेगा? अन्नु जे है आनन फानन नू जल्दी पार्लियामेंटन डिसॉल्व नंजर चिच्चर, खत्म नंजर चिच्चर और कार्तिक बाबस ही बिल आसानी से रही केरा और आगे मल बढ़रा। अगर आज पास मंजका होले, इन्ना नमन इन्ना झाखना मल मनो पहले, खोखना मल मनो पहले, अपने आप नम्है समाज ता अलग डहरे धरओर की आगे कालोर पहले, नम्है जे पुरखर ही धर्म करम रई अदी ही अनुसार, जे नेग चार रई अदी अनुसार पूजा पाठ ननते हुए, धर्मेसिन गोहराते हुए, नम्है समाजन आगे बढ़ाबआ गे एकजुट मनते हुए कालोर पहले। लेकिन एन्ने षड्यंत्र आ बेड़ा नू मंजा, आ बेड़ा ती लेकर के लगातार अगर इन्ना नम्है समाज ही बारे नू नीकिम बआ बरनर, तो आर ही दिन जे है, कोयठा नू कोरनर की इजगो तेंगा बरनर। आर ही कत्थन जे है, नमन भितरे भितरे प्रेम ती बहलाबआ फुसलाबआ गे भ्रमित नना गे बरनर। अगुले नमन इन्ना ही नमन एन्ने होरना की इबड़ा कत्थन होखना चाही, चिहुट नन्ना चाही, और नम्है जे इसन जे धरम बिल्ली अक्कुन नम दगचका, ई धरम बिल्ली पद्दा पद्दा नू अड़सताना मनो, ताकि हमारे पुरखों का जो ये संस्कृति है, ये परंपरा है, नेग चार है, इसको हम लोग आगे बढ़ाएंगे, तभी जाकर के हमारे बाल बच्चा सुख शांति से रहेगा। नम्है आदिवासी समाज ता ख़द्दर बहुत होनहार रअनर, बहुत प्रतिभावान रअनर, लेकिन छोटे ती नम्है ख़द्दरिन एकासे जियन कुंठित नना गे षड्यंत्र रचना इन्ना जे है, अरखी बोड़े ओन्तआ की नम्है ख़द्दरिन डुबाबअना ही काम। अगुले नाम इसन होरमर दव कत्था सोचआ गे, समाजन आगे बढ़ाबआ गे जुटुरका रअदर। नाम इसन आयो बाबा करदर। आयो बाबा ही काम हेके, ख़द्दरिन बरजआना, समझाना, धारा बोड़े, अरखी तरा मल काना चिअना, और ज्ञान गे, शिक्षा गे स्कूल तइना, ताकि ज्ञान मनो तो हुरमी चीज एड़पा नू बरओ। ज्ञान बरओ, बुद्धि बरओ, तो एन्दरा हूँ बरओ। इन्ना दुनिया नू लड़ाई मना लगी, गोली बंदूक ती जादे ज्ञान ही लड़ाई मना लगी। नेखा एद्दे बग्गे ज्ञान, आर तरह तरह ही गोली बंदूक भी उठा के अलग लड़ाई लड़ा लगनर। अगुले नम्है समाज ही बीच में जे दुश्मन रअनर, आर ही संगे लड़ा गे भी नम्है ख़द्दरिन ज्ञानी कमना ही जरूरत है। अगुले एन्ने मेहनती गोहरारआ लगदन, बिनती नना लगदन कि इबड़न भी खोखना चाही। आयो बाबा बगरो, भाई बहन बगरो, इन्ना ही उल्ला नू नाम अगर जागरूक मल मनो, नम्है धर्मन आगे मा बढ़ाबो, नम्है ख़द्दारिन आगे मा बढ़ाबो, होले एन्नेम नमन खतआ गे बढ़ते रहो। अगुले नमन खतरना मल्ला। अब नम करम मनारदत। नम्है आस्था रई, विश्वास रई, नेग चार रई, अदी अनुसार मनारदत। अखड़ा नू नम जुटदत की करम करदत की जे हुल्लू बत्ती ता कहानी तेंगदत और आ घटना है अनुसार से उपास नन्दत और पूजा नन्दत और आगे बढ़दत और दिन भी ऐरो बैरो मना गे। कोहा कोहा बंगला नू और करम मनारनर और नम्है करम खीरी मा बअनर। आगे in the name of the Father, He, Son and the Holy Spirit मना यीशु मसीह ही माता मरियम ही जे है कहानी तेंगना। तो इदिन नम्है करम ही कहानी है ना? मल्ला। लेकिन नमन बेड़वाबआ गे एन्ने नन्ना। कार्तिक बाबा शुरू नंजकर कि ये संस्कृति नहीं मानता है, ये नेग चार को नहीं मानता है। काहे कि अक्कुन बअदन आ कत्थन मल मन्नर, बाकी ये हमारे समाज में नहीं होना चाहिए। अगर ये ऐसा करता है तो इन लोग को अलग हो जाना चाहिए। एन्ने बात करें। खाली आज है करम मनाना शुरू नंजर, सरहुल मनाना, कत्ती मनाना शुरू नंजर, और अन्नु दिन सिंदूर भी लगाबअना शुरू नंजर। आगे मल लगाबआ लगियर। और ना मतलब रंगुआ चिखला लेखा आज जे है नम्है समाज बीच नू एद आगे नलख नना। और नम इन्ना सरना साड़ी जो कत्ती बरचकर दे इसन आयो बगरो, बहिन बगरो। इदिन भेंट करना। ओन्टा घटना बताबअदन कि आज जे राँची ता करना ब्लॉक नू ओन्टा पद्दा रई, असन ग्रोटो कमचकर रहचर। अन्नु माता मरियम कमचकर रहचर, तो माता मरियम नू एन्नेम साड़ी अत्ताचर की असन इजताचकर। सरना साड़ी अत्ताचर। मतलब नमन भरमित नन्ना ही काम नना। तो एन्ने आर नना लगनर तो इद्दी ती नमन बचना। एन्ने ना बचना चाहिए। नमन जे भारतीय संविधान नू जे आरक्षण ही प्रावधान है, ई आरक्षण नम बग्गे आरे मोखा लगनर। अगर नम पूरे हिंदुस्तान नू 100% आदिवासी कहलारदत, तो अन्नु जे है जम्मू कश्मीर नू भी आदिवासी रअनर, लेकिन होरमर जोल्हा। जम्मू कश्मीर नू आदिवासी रअनर, लेकिन आर एन्दरा रअनर, होरमर जोल्हा। निंग्है जे दमन दीव नू जो आदिवासी रअनर, तो होरमर जोल्हा। नॉर्थ ईस्ट नू जे आदिवासी रअनर, अगर सात सेवन सिस्टर स्टेट बअनर, अरुणाचल प्रदेश ती त्रिपुरा ती लेकर के मिजोरम, नागालैंड और मेघालय, अरगो होरमर, होरमर क्रिस्तान। तो ये आरिन नम्है आरक्षण जादे मोखा लगनर, अगर 100% नाम रअदत, तो आर देश नू 20%। लेकिन जे भारतीय संविधान नू नम्है आदिवासी के जे आरक्षण रई, अन्नु नाम 80% रअदत, लाभ एवंदा होअदत 20%। और आज ये 20% रअनर और एवंदा आरक्षण ही लाभ होअनर 80%। तो नम्है समाज के धोखा मना लगी का मा मना? नम्है समाज ता संविधान ही अधिकारन आर बच्चा लगनर का मा बच्चा लगनर? अगुले इबड़ा कत्थन भी नमन सोचना की आगे बढ़ाना चाही। आयो बाबा बगरो, इबड़ा हुरमिन नना गे नमन ई धरम डहरे दिम डहरे एदओ, दूसरा मल एदओ। दुनिया ता बहुत आलर बच्चर और नम्है धरमन जे है, आयरो बायरो नना गे प्रयास नंजर, इदी ही बादो नम्है समाज इन्ना इबड़ा गुट्ठी दिम नन्ते धरते आगे बढ़कर। नम प्रकृति ही नियमन पालन नंदत। बीड़ी इजगो तियरकी होले इजगो प्रति प्रणाम नंदत। और पश्चिमे तना काली होले अदिन नाम गोहरारदत की प्रणाम। यानी तीना ती डेब्बा तरा नाम किंदरारदत। डेब्बा ती तीना नाम मल किंदरारदत। एन्देर ना? नम्है प्रकृति, पृथ्वी जे किंदरारी, तो तीना ती डेब्बा किंदरारी। नाम होरमर जे है, परता राखी का आलर ही। परता जरूर कादत। अन्नु नाम एरदत ही। इन्द्रिम लड़ा, लता। अगर एकअम धूड़ नू अरगा लगी, मन नू अरगा लगी, तो तीना ती डेब्बा में नू नाम ऐठारते आगे काली। डेब्बा ती तीना कभी नाम ऐठारती मेवड़ारते काली। एन्देर ना आज प्रकृति ही नियम ही अनुसार चली। नाम भी इसन पूजा पाठ नंजकत कुछ, तो सिंदरी टीका नंदत, तो तीना ती डेब्बा तरा टीका नन्ते कादत। अगर नाम तीखना नाम तिरदत, तो तीना ती डेब्बा तरा तिरदत। अम्म नाम चुरखादत, तो तीना ती डेब्बा तरा नंदत। नाम गोहला उइदत, तो आंतरी अरगादत, तो तीना तरती किंदरादत, केन्ने डेब्बा तरा किंदरादत। डेब्बा ती तीना नाम मल किंदरादत। बस के का ट्रैक्टर ती ही गोहला उइदत, तो कभी-कभी डेब्बा ती तीना हूँ किंदरादत। लेकिन नम्है जे है नियम हके, प्रकृति ही नियम नाम पालन नंदत। अगुले तीना ती डेब्बा नाम किंदरादत। ई नियम नाम पालन ननू वाला आलर हिकदत। सत्य डहरे नू नाम कालू वाला आलर हिकदत। अगुले इबड़ा हुरमी कत्थन नमन अख़ना ही जरूरत रई। इन्ना नम्है समाजन तोड़आ गे इसला आलर पोल्ला लगनर। मलेशिया नू मीटिंग मना लगी। और असन मीटिंग मना की नम्है समाज ता प्रमुख प्रमुख आलारिन होआ की मीटिंग नू ओक्तआ लगनर। और बअनर कि ऐसा ऐसा तुम लोग करो, तुम लोग को करने के लिए पैसा हम लोग देंगे बअनर, और पैसा चिअनर। और पैसा ओन्दरा की गाड़ी नू, जीप नू, काला काला, पद्दा पद्दा, उल्टा पल्टा समझाना ही नलख नना लगनर। इबड़न भी नमन सोचना चाहिए। अगर एन तो बअदन खुलेआम बअदन, कभी किसी से मैं डरने वाला नहीं हूँ। मैं पहले समाज का हूँ, उसके बाद मैं कहीं का हूँ। अब मैं पहान परिवार का हूँ। मैं विधायक भी था, मैं विधायक था उस समय हमारे यहाँ पहानी गद्दी में के एन्देर धरचकन की एड़पा एड़पा जो है राइस पानी फूल एरा अस्ता आलर हिकदन। अक्कुन एन अख़दन कि नम्है जे है पुरखर ही बताबाचका नियम कानून, धर्म, संस्कृति, विधि विधान एन्दरा है। इदिन एरा बारे नन्ना। चर्च नू करम मनाना, चर्च नू सती पर अतिक्रमण मत करो। ई बातन नम पद्दा पद्दा ती पुरजोर रोकती नम ननोत, तब जाय करके नम्है धर्म करम जे है बढ़िया से बचनो। और तो और, नम भारतीय संविधान के अनुसार चलतन, नम्है नियम और कानून भारत नू रई, और यह नियम कानून कभी कभी जे है मूल कत्थन बल्ली अगुने नमन भी बिड़ुआ भी। एक तो बदल के अक्कुन जे है जनगणना मन्ना वाला रई। राजेंद्र भैया, नीन अध्यक्ष हिकदय, अगुवा हिकदय, संवैधानिक पद नू रअदय, अगुने नमन इबड़न चिहुट नन्ना चाही। इंद्रजीत बाबू अध्यक्ष हिकदय, इबड़ा गुट्ठिन समाज नू तेंगना चाही कि ये जनगणना हो रहा है, जाति जनगणना भी इसमें शामिल है। हम क्या है? उराँव है, मुंडा है, खड़िया है, हो है, मीना है, गो है। हमार वाला। हैं? तो हमारा ये जाति किसने दिया? ये जाति हमको पुरखा ने ये नाम दिया कि तुम उराँव हो, तुम मुंडा हो, तुम खड़िया हो, तुम संथाल हो, तुम मीना हो, तुम गोंड हो। ये पुरखा ने दिया। उसके अनुसार से संविधान बना तो ये जाति का नाम भी उसमें आया। तो ये पुरखों का दिया हुआ जाति, ये नाम है, लेकिन ये जाति के साथ इस जाति के लोगों का धर्म, संस्कृति, परंपरा क्या है, इसको जानना चाहिए। इसको तुम पालन कर रहे हो कि नहीं कर रहे हो? नहीं कर रहे हो तो जनगणना में तुम उराँव नहीं लिखा सकते हो, यह बात हम लोग को बताना चाहिए। अगर तुम संथाल का परंपरा को नहीं मान रहे हो तो संथाल जाति नहीं लिखाना। खेरवार का जो है परंपरा को नहीं मान रहे हो तो खेरवार जाति नहीं लिखाना चाहिए। नगेसिया, किसान, जो भी हो, चाहे मुंडा हो, चाहे खड़िया हो, चाहे बड़ाइक हो, लोहरा हो, जितने भी लोग हैं, सब लोगों को ये कहना चाहिए कि हमारा जो पुरखा का दिया हुआ जाति और उस जाति के आधार पर जो है पुरखों ने जो नियम बनाया, उस नियम को, धर्म, संस्कृति, परंपरा को नहीं मानता है, तो ये हमारे जाति में नहीं हो सकता है। एन्ने नमन बअना। तब जाय करके आर नम्है ती हिगरारओ, तब नमा गे भारतीय संविधान नू जे प्रावधान रई, 100% ही प्रावधान और उपलब्ध है। ये जे प्रावधान रई, अदिन नाम मला होले आरिन हुरमी बच्चा बच्चा में होना। ये धर्म करम ही साथ नू नमन अपन ख़द्दर ही भविष्य नू आगे बढ़ाबआ गे इबड़ा कत्थन भी चिहुट नन्ना ही जरूरत है। अयो बाबा बगरो, नाम ख़ोंड़रका रअदत, एन्नेम ख़ोंड़ते रओत, जुटते रओत, छत्तीसगढ़ ती नीम झारखंड बरा, झारखंड ती एम छत्तीसगढ़ बरओत, और होरमर इबड़ा गुट्ठी कत्थन एक दूसरे दिन तेंगो, जैसे बाचकन की कहावत नू, कुद्दे ना बेद्दे ओक्के ना ख़क्खे बाचकन, तेन्ने कुद्दोत, बेद्दोत, ओक्कोत, ख़क्खोत और पुरखर ही जे धरम करमन आगे बढ़ाबओत और ख़द्द ख़र्रारिन जे उज्ज्वल भविष्य गे नाम उजगाबओत। इदिम मूल नम्है जुटना ही आधार है और इदी आधार नम्है धरम हके, नम्है संस्कृति हके, नम्है परंपरा हके। इबड़ा परंपरान पूरा संवर्धित नना गे, खोजा गे, इदिन अक्कुन उइया गे, इदिन मल बराबरा गे, नमन इबड़ा गुट्ठी कत्था नन्ना रई। अगुने नीम एंगन इसन मीख़कर, एन बरचकर की बड़ा दव ले खुसमारआ लगदन। और ई निम्है भी इज्जत तो एंग्है जिया ती सोचकर इसन मा बरचकन। नम्है धर्मेस इसन मिखिया, नम्है धर्मेस मिखिया कि नीन बरा बाबू, असन होरमर ख़ोंड़रआ लगनर और कत्था कछनखरआ, असला कत्थन भी मेना, नीन हूँ तेंगा और होरमर मिलरआ की आगे बढ़रआ, कि नमन ये धरम गे धर्मेस नमन होरमर इसन ख़ोंड़चर, नाम मल ख़ोंड़चर। नम्है धर्मेस इसन मिखकर जुटा बाचकर। अक्कुन नम्है पहानर ही इवंदा पावर रई, इवंदा शक्ति रई कि इसन सखुआ बोली नू बारहो मास जे है अम्म रई बआ लगी। ईद पहानस ही शक्ति हिके। धर्मेंद्र पहान बाबस अक्कुन इसन रहचा। इस साल भर नू उन्दुल हूँ मा एमरोस। लेकिन सरहुल ख़द्दी नू उन्दुल एमरोस की असन पूजा ननोस। अन्नुम नम्है देवता जे है नम्है धर्मेस खुश मंदस कि नमा गे आशीर्वाद चिअदस। लेकिन इन्ना इदिन भी आड़ो बाड़ो नमा गे इन्दा नम्है नैगरिन ओन्ताना चिअनर की आस जे है नम ख़ेर जे है चराबअदत मला। तो बई तरा हे धर्मे निंगा गे एन गोहरारते हुए निंगा गे चिआ लगदन नीन एम्है ख़द्द ख़र्रारिन पद्दारिन होरमारिन बढ़िया से उइके बअदत की नाम अदिन जे है गोहरारदत की चराबअदत। तो बई तरा मा चराबअना की ख़ोला तरा चराबअना शुरू नन्ना चिअनर ओन्नर। अन्नु गड़बड़ रई काली। अगुनी बेड़ा गुट्ठी कत्थन भी एन मजाक ही रूप नू मा बअदन, एन हकीकत व्यवहारिक रूप नू ईरकन अगुन एन बआ लगदन। अगुनी बेड़ा भी नमन एरना, खोजना, तेंगना ही जरूरत। नम्है पहानर ख़द्दी नू सरना नू पूजा नन्ना और प्रकृति ही नियमन बताबअनर कि इतना इतना हरो भैरो बढ़िया बरखा मनो, भांडर कोड़ा तरती चेंप बरओ, और बढ़िया पुइयो, बढ़िया खेती ननो, बढ़िया नम्है गे और धन नम्है पैदा मनो। एन्ने बअनर की तेंगना, तिबड़ा पावर असलक रई। नम्है धर्मेस सरना आयो चाला आयो ही तरती की बताबाचका एदका डहरेन नमन बताबअना। अदी आधारन बताबअना। नम प्रकृति पूजा मतलब प्रकृति ही सामने रअदत। एकद गोती तागरओ होले चेंप बरओ, एकद गोती तागरओ होले नम्है खेस ही, मतलब, खोप्पा जे है ओला हेलरओ, इदिन भी नम्है पुरखर बअनर। एकद गोती एका ओला खोता नंजा की घोरआ लगी अन्नु मुई एकद गो नंजकी रई, अन्नु एन्दरा मनो, अदिन भी तेंगना नम्है पहानर। तो एन्ने नम्है पहानर ही मइय्याँ शक्ति रई। अगुने इबड़न नमन मेनते, खोजते, एरते, अख़ना भी रई और ख़द्दारिन अख़तारना भी रई, ताकि आर हूँ अख़ोर तो नम्है डहरेन ठीक से उजगारओ। मला होले समाज आयरो मानो, मनो होले नाम एसन भी मनो। तो नाम होरमर बेड़ारो कालो।